दक्षिणा कृष्णस्पृष्णर्दक्षिणा दक्षिणा सावित्रकं सावित्रं दक्षिणा दक्षिणा सावित्रं सावित्रं द्वादशकपालं द्वादशकपालकं सावित्रकं सावित्रं द्वादशकपालं द्वादशकपालं क्षत्तुः क्षत्तुर्द्वादशकपालं द्वादशकपालं क्षत्तुः द्वादशकपालमिति द्वादशकपालं क्षत्तुर्गृहे गृहे क्षत्तुः क्षत्तुर्गृहे गृह उपद्धस्तो गृहे गृह उपद्धस्तः उपद्धस्तो दक्षिणा दक्षिणोपद्धस्त उपद्धस्तो दक्षिणा उपद्धस्त इत्युपद्धस्तः दक्षिणाश्विनमाश्विनं दक्षिणा दक्षिणाश्विनम् आश्विनं दिक्पालं दिक्पालमाश्विनमाश्विनं दिक्पालं दिक्पालकं सङ्ग्रहेतुस्सङ्ग्रहेतुर्दिक्पालं दिक्पालकं सङ्ग्रहेतुः दिक्पालमिदत्ते कपालं